अरे सभे जे सुमरई अरे अपन अपन भैया मछलिया सुमरई तालाब गे करेलिया। हमारी माताएं लोग, हमारी बहना लोग जो अपने भाई, साल में 2 त्योहार आता है, एक रक्षाबंधन और एक कर्मा व्रत जो भाई और बहन के लिए होता है। रक्षाबंधन में यानी बहन भाई के कलाई पे राखी बांधते और अपने भाई की लंबी उम्र की कामना करती है, और कर्मा व्रत में भी बहन कर्मा व्रत करते और अपने भाई के लंबी उम्र की कामना करती है। भगवान शंकर और मैया पार्वती की पूजा करती है ना, गौरा महादेव की, और बड़े भाव से गाती है। अरे कहाँ माँ में उपजई अरे काशी रे कुसुमिया से कहाँ माही उपजई कहरम डारिया। ये हमारी मैया लोग, हमारी बहना लोग आती है, इसलिए आई है। जो हमारी मैया लोग, हमारी बहना लोग झूमना चाहती है, झूम सकती है ना। और कहना है अरे कहाँ माही उपजई अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया। अरे मधुबना उपजई कहाँ रे कुसुमिया, मधुबना उपजई कहाँ रे कुसुमिया, वृंदावन उपजई रे करम डारिया, वृंदावन उपजई रे करम डारिया, वृंदावन उपजई रे करम डारिया। हर हर महादेव। और अरे कौने बहिनी आनिया नदिया से मटिया, कौने बहिनी आनिया नदिया से मटिया। अच्छा, जो जो बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती, एक बार हाथ ऊपर कीजिए तो। जो भी बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती है, तो क्या दीदी, जो हमारी दीदी लोग हैं, सब खड़े हो जाइए और कहना है अरे कौने बहिनी आनिया बई नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनिया बई अरे नदिया से मटिया, झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। झूम करके। अच्छा व्रत हमारी जितनी दीदी लोग है इसी तरह करते कर्मा व्रत। झारखंड का कर्मा व्रत मशहूर है ना? और हम देखते हैं कि हमारी बहना लोग कर्मा व्रत में खूब झूमती है, लेकिन यहाँ लजा रही है। हम आपके भाई नहीं हैं, भाई बहन मिल करके झूमते हैं। इसलिए आइए प्रेम से कहना है, अरे कौने बहिन आनी आबई अरे नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनी आबई अरे नदिया से मटिया, और झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। और झूमते हुए दीदी हर हर महादेव। और क्या कहना है, अरे बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया, बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया, भैया हो अरे बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा मशहूर होता है। झारखंड का झूमर मशहूर है, इसलिए कहना है, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा। अब तो हमारी बहना लोग दीदी लोग झूमेगी ना, आइए झूमते हुए, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। और तोहर बहिनी आने आबै अरे कोने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कोने बहिन कोने बहिन आने आबै नदिया से मटिया, कोने बहिन हाँ कोने बहिन बनाबै शिव के मूर्तिया, कोने बहिन बनाबै गौरा के मूर्तिया, कोने बहिन बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। हमारे भैया लोग, बहन जो भी व्रत करती है हम और आपके लिए करती है ना, ले हमारे भैया लोग भी खड़े हो जाइए। जब हमारी दीदी लोग झूम रही है तो हमारे भैया लोग नहीं झूमेंगे। और कहना है झूमते हुए, अरे राधा बहिन आने आबे। और अस्थिर से भैया, इतना है ना गिर बजड़ के नहीं। अरे राधा बहिन आने आबे, अरे नदिया से मटिया रूपा बाहे, हाँ हाँ ज्योति बाहे, हाँ संजना बाहे, पूजय शिव के मूर्तिया, शिव के मूर्तिया बाहे, पूजय शिव के मूर्तिया सही तारा। आहा, छोटे मोटे छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा। छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा, हाँ सही तारा। बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। हर हर महादेव। और ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। कैसे लिया, कैसे लिया, कैसे लिया सिनुरा है ननदो, ना घर में सैया जी मोर है। कैसे लिया सिनुरा है ननदो, ना घर में सैया जी मोर। और जो भी हमारी बहना लोग है, आप लोग बैठ जाइए, बैठ करके आनंद। और सभे जे सुमरई, अरे अपन अपन भैया मछलिया सुमरई तालाब गे करेलिया। हमारी माताएं लोग, हमारी बहना लोग, जो अपने भाई, साल में 2 त्योहार आता है, एक रक्षाबंधन और एक कर्मा व्रत, जो भाई और बहन के लिए होता है। रक्षाबंधन में यानी बहन भाई के कलाई पे राखी बांधते और अपने भाई की लंबी उम्र की कामना करती है। और कर्मा व्रत में भी बहन कर्मा व्रत करते और अपने भाई के लंबी उम्र की कामना करती है। भगवान शंकर और मैया पार्वती की पूजा करती है, है ना, गौरा महादेव की। और बड़े भाव से गाती है, अरे कहाँ माँ में उपजई, अरे काशी रे कुसुमिया से, कहाँ माही उपजई कहरम डारिया। ये हमारी मैया लोग, हमारी बहना लोग आती है। इसलिए आई है, जो हमारी मैया लोग, हमारी बहना लोग झूमना चाहती है, झूम सकती है ना। और कहना है, अरे कहाँ माही उपजई, अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई, अरे कहाँ रे कुसुमिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे करम डारिया, कहाँ माही उपजई रे अच्छा, जो जो बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करते, एक बार हाथ ऊपर कीजिए। तो जो भी बहना लोग अपने भाई के लिए कर्मा व्रत करती है, तो क्या दीदी, जो हमारी दीदी लोग हैं, सब खड़े हो जाइए और कहना है, अरे कौने बहिनी आनी आबई नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनी आबई अरे नदिया से मटिया, झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। झूम करके भैया, अच्छा व्रत हमारी जितनी दीदी लोग हैं इसी तरह करते कर्मा व्रत। झारखंड का कर्मा व्रत मशहूर है ना? और हम देखते हैं कि हमारी बहना लोग कर्मा व्रत में खूब झूमती है, लेकिन यहाँ लजा रही है। हम आपके भाई नहीं हैं, भाई बहन मिल करके झूमते हैं, इसलिए आइए प्रेम से कहना है, अरे कौने बहिन आनी आबई अरे नदिया से मटिया, अरे कौने बहिन आनी आबई अरे नदिया से मटिया, और झूमते हुए से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, से कौने रे बहिन पूजा हाय रे करम डारिया। और झूमते हुए दीदी, हर हर महादेव। और क्या कहना है, अरे बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया, बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया, भैया हो, अरे बड़की बहिन आनी आबई नदिया पर के मटिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, ते छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, छोटो रे बहिन पूजा हाय रे करम डारिया, छोटो रे बहिन पूजा। होता है झारखंड का झूमर मशहूर है, इसलिए कहना है, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा। अब तो हमारी बहना लोग दीदी लोग झूमेगी ना, आइए झूमते हुए, अरे छोटे मोटे करम गाछा अरे झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, छोटे मोटे करम गाछा झपरा लही डार गो सही तारा, हाँ सही तारा, बहिन पूजा है करमा सही तारा, बहिन पूजा है बनाबै शिव के मूर्तिया कौने बहिन बनाबै गौरा के मूर्तिया कौने बहिन बहिन पूजा है करमा गो सही तारा बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। हेलो भैया है और हमारे भैया लोग, बहन जो भी व्रत करती है हम और आपके लिए करती है ना, इसलिए हमारे भैया लोग भी खड़े हो जाइए। जब हमारी दीदी लोग झूम रही है तो हमारे भैया लोग नहीं झूमेंगे। और कहना है झूमते हुए, अरे राधा बहन आने आबे, और अस्थिर से भैया इतना है ना गिर बजड़ के नहीं। अरे राधा बहन आने आबे, अरे नदिया से मटिया रूपा बाहे, हाँ हाँ ज्योति बाहे, हाँ संजना बाहे, पूजय शिव के मूर्तिया, शिव के मूर्तिया मोरो बाहे, पूजय शिव के मूर्तिया सही तारा। आहा छोटे मोटे छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा, छोटे मोटे करम गाथा छपरा लई डाहर गो सही तारा, हाँ सही तारा बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा, बहिन पूजा है करमा गो सही तारा। हर हर महादेव। हर हर महादेव। और ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। ऊपर टोला सिनुर बेचे अइलै है ननद हो, नीचे टोला हो गेलै सो। कैसे लिया कैसे लिया कैसे लिए सिनुरा है ननदो ना घर में सैया जी मोर मोर है, कैसे लिए सिनुरा है ननदो ना घर में सैया जी मोर। और जो भी हमारी बहना लोग है आप लोग बैठ जाइए, बैठ करके आनंद